बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गुरुश्वर सिंह भगवान की जय। रामगुरु भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तर प्यारे सज्जनो, 12 वाजगेच आणि पाळणा बोलेर छ। बरोबर छ काय? आज चल बेस, पटकन बेस। करतानी। योगेश, पाणी ल्या। हो। भगवान परमात्मार पाळणा सुरुवात करा आणि ओर बादेम भगवानेर नाम चिंतन कर्या। कारण मेरे सज्जनो, यशोदा मैया बाळान झुलार माई घाल मेलीच। वाह। रेशम दोर हातेर माई ले मेलीच। वाह, वाह। आणि हा। अंगाई गावच यशोदा मैया भगवान परमात्मान विनंती करन कच के प्रभु। हा। मन मोहन झुला माई ए ओ नंदेरो छोरा। वाह, वाह। मन मोहन झुला माई ए ओ नंदेरो छोरा। मन मोहन झुला माई ए ओ नंदेरो छोरा। वा रे ढोलक्या। ए मन मोहन झुला माई ए ओ नंदेरो छोरा। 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 वाह। ए मन मोहन झुला माई ए ओ नंदेरो छोरा। यशोदा पाळणो हलाई रे ओरे हातेम दोरा। यशोदा पाळणो हलाई रे ओरे हातेम दोरा। यशोदा पाळणो हलाई रे ओरे हातेम दोरा। ए यशोदा पाळणो हलाई रे ओरे हातेम दोरा। मोर मुकुट जटे माई ए गळ मोतीन गजरा। वाह, वाह। मोर मुकुट जटे माई ए गळ मोतीन गजरा। मोर मुकुट जटे माई रे गळ मोतीन गजरा। वा रे वा, झिलकरी। ए मोर मुकुट जटे माई रे गळ मोतीन गजरा। प्रभु चरण लिपटाई रे एक तारी रे मीरा। वाह, वाह, वाह। प्रभु चरण लिपटाई रे एक तारी रे मीरा। प्रभु चरण लिपटाई रे एक तारी रे मीरा। ए प्रभु चरण लिपटाई रे एक तारी रे मीरा। 12 वरसेरो छोरा केरो रे, छोरा भीमा नायकेरो। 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 गोरू माई चमको तारा रे, ऊ लगायो सूरा। समाजेम जलमो हीरा रे, ऊ लगायो सूरा। समाजेम जलमो हीरा रे, ऊ लगायो सूरा। बोला। ए समाजेम जलमो हीरा रे, ऊ लगायो सूरा। जगदंबी पाळणो हलाई रे, ओरे हातेम दोरा। वाह, वाह। जगदंबी पाळणो हलाई रे, ओरे हातेम दोरा। जगदंबा। बोल, बोल। ए समाजेमा जलमो हीरा रे, गायेवाळो बणजारा। अशा प्रकारेती यशोदा मैया भगवान परमात्मान हो आनंदे साथ पाळणो हलाई करताणी मेरे सज्जनो, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिख वाटे देवा। वाह। गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे। असो पवित्र कुळेर माई जन्मना हे बाळ। आज ओन परिपूर्ण 5 दन हेगे, 5 दन हेगे पण आयुष्येर वाह। 5 दन कमी हेगे। हाव। अब बरेचसे महाराज, बरेचसे विषय मांडन किये। हो। परंतु मेरे सज्जनो, वाह, वाह। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप। हरिरूप। जन्मनार चार प्रकार छ। एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। मानवाचा हा एक प्रकार छ। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाले अंगे हरिरूप। वाह, वाह। सापडला देह काकटाळी, ना घडो उपाय ते घडो आले। वाह, वाह। हो। आणि जना पाप पुण्य समतोल वच, हाव। जन एक मनख्यारो जन्म मळच। पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नरदेह येऊनी केली हानी। कोनी का? महत्व न कळो म्हणजे नाशवंत जीवनेर हानी वच मेरे सज्जनो। हा। करताणी संत तुकाराम महाराज वरे अभंगेम केमेलोच। वाह। तरीची जन्मासी यावे न दास विठ्ठलाचे व्हावे. हो, ओ के काय की जन्मासी आवे आणि दास एखाद्या गाढवाचे व्हावा करन हानु के काय? कोनी। एखाद्या बैलाचे व्हावे करन के काय? हा। दास विठ्ठलाचे का व्हावे के? वाह। तुकाराम महाराज प्रमाण दे मेलोच। संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जन्मनाताणी परमार्थ न घडो। हाव। आहे नाशिवंत जीवन व्यर्थच मेरे सज्जनो। वाह। पदा बाळेर विषय तम बरीचशी काही माहिती केदने। पण आ भाई बाळ दादा दादार सेवा करच, याडी बापेर करच, क समाज कार्य घराच, क गोविंद आणि भुंगळ कती पडोर जोर काही केतावस काय? कोनी। हा, तू जसं वळण लगाई तसं ऊ आंग काम करे। पण तारण आसारामेर गमतमा मसदवाना देखरो छु। तमार माईस किडा वळवळ करो, पोतो कसो काही न करे। करण मेरे सज्जनो, हो, भगवानेन केचे के प्रभु, मनक्यारे जलमेन आवजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। मनक्यारे जलमेन आवजो रे दास, विठ्ठलेरो वे जावजो रे। ए, मनक्यारे जलमेन आवजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। मरताणी जलमेन आवजो रे दास, विठ्ठलेरो वे जावजो रे। ए, सगाई कती मधुर गमती। लागो रे वाणी वोरा देनी गणती। मनक्यारो धर्म जगावजो रे दास, विठ्ठलेरो वे जावजो रे। मनक्यारे जलमेन आवजो रे दास, विठ्ठलेरो वे जावजो रे। हाव। करण हमारे चालू विषय गोवर्धन भाऊ राठोड, ओने सामती 51 रुपया दे मावाचा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। छ काही कती पशुर कमती, लाखो योनी ओर छेनी गणती, पण मनख्यारो धर्म जगावजो अन दास विठ्ठलेरो वे जावजो हो। करताणी हमारो झिलकरी दिनकर भाऊ राठोड, ओरे सामती 51 रुपया दे मावाचा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। करण मेरे सज्जनो, हा। माळो जीवन एरो काही तर फळ। वा, वा। मन निरमळ मत लागे दरमळ। बोल, बोल, बोल। ये जन्मेमा भक्ती करजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। मनक्यारे जलमेन आवजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। ए, धोकामे झाडू आता तोन मेले। संत तुका केरो भले भले। मरताणी अमर वे जावजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। मनक्यारे जलमेन आवजो रे दास। विठ्ठलेरो वे जावजो रे। हाव, हाव, हाव। अर्जुन भाऊ, संत केमेलेच, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। वाह, वाह। सूरत जाती रहे लेकिन किरत कभी ना जाए। हा। मनख्यार वाणेन कोई किंमत छेनी। छेनी। परंतु मनख्यार गुणेन किंमत। वाह। हो। 100 वर्ष बचो ओन कोई किंमत छेनी। पण 100 वर्षेर माई कार्य काई किदो येन किंमत। वाह, वाह, वाह। न 100 वर्ष बचो, खादो पिदो, रटान मरगो, काई फायदो छ काई? छेनी। हो। पण 100 वर्षेर आयुष्यमा कार्य काई किदो मनक्या, येन किंमत छ करतानी। हा। हा, हेमंत गोवर्धन राठोड, ओरे सामुती ढोलकी वादकेन 21 रुपया दे मावाचा, धन्यवाद, धन्यवाद। कारण जननी ऐसा पुत्र जने ज्ञानी और दाता सूर, नहीं तो वांझ भली मैया क्यों मोफत गमावे नूर। वाह, वाह, वाह। हो, ईच माता महान। हा, हमारो कृष्ण भाऊ राठोड, एरे सामुती ढोलकी वादकेन 101 रुपया दे मावाचा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात करतानी, हे माता, जन्मेन घाल, परंतु महान संतेन जन्मेन घाल, महान भक्तेन जन्मेन घाल। हो, नहीं तो पछ तू अतेरिकेन जन्म देपेक्षा याडी वांझ रेगी जकोण चाले। वाह, वाह। अतेरिकेन जन्म देन काही फायदो छ काई? छेनी। जन्माशी आला हेला, पाणी वाहू वाहू मेला। कारण हा। असो बेटा जलमेन घाल मार याडी। असो लाला जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। ए, असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। ए, जलमेन घाल सेवालाले सरीको। दुनियामा नाम अमर करनाको। हा, असो लाला जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। ए, जलमेन घाल वसंत दवे सरीको। नेतागिरी दुनियामा को। हा, वसो नेता जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। हा, असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। हाव। कारण हमारे चालू शेफ, हा, शोभा गोवर्धन राठोड, येने सामुती हमारो अर्जुन भाऊ नंगरा वादकेन 51 रुपया दे मावाचा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषयन सुरुवात। कारण मेरे सज्जनो, वो हुनकी माता असो विधाता जन्मेन घाली। वाह, वाह, वाह। आज वसंतराव नायक दिनी धर्मणी माता संत सेवालाल बाबान जन्मेन घाली। ईच नव्हे तर असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। असो लाला जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। ए, जलमेन घाल शिवदासा सरीको। हा, कामगिरी दुनियामा चोख करनाको। अरे वसो राजा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। असो बेटा जलमेन घाल मार याडी। उदार वेदार सात पिढिया। हाव, हाव, हाव। हा, गोविंद राठोड, ओरे सामुती 11 रुपया दे मावाचा, धन्यवाद, धन्यवाद। करतानी मा नेहमी केतो रूचु मेरे सज्जनो, हो। आणि ओना एक जाग केमेलेच। असो हीरा जलम जाणू किरतीरो, किरतीरो देना परख जाणू। हा, असो हीरा जलम जाणू किरतीरो, किरतीरो देना परख जाणू। ए, काई कमाय नीर कुकडी रहीना। हा, येर ओर चोरी कर ओर नाम गुंडा। अरे असो जलम तामर जाणू। दुनियामा कीरत करण जाणू कीरतीरो, कीरतीरो जेना परख जाणू। हीरा जलम जाणू कीरतीरो, कीरतीरो जेना परख जाणू। हाव, हाव, हाव। करण मेरे सज्जनो, मनुष्य मरावे। हा, अंजली जाधव जांभरुण। हा, ई भजन बोलेवाळा बापण बारकी छोरी। ओरे सारू हमारो गोवर्धन राठोड, ओरे सामुते 21 रुपया दे मावाचा, धन्यवाद, धन्यवाद। यो ताईन देत राजू महाराज। हा, ओ बारकी छोरी। खरं। हा? पा म्हणा नायक अंगारी घणे ओळ ओळ कर।